अरे की ऐसन जगह न बजावा गड़ले किला नइखे। ऐसन जगह न बजावा गड़ले किला नइखे। तो गाजीपुर से बड़ रंगदार कौनो जिला नइखे। तो गाजीपुर से बड़ रंगदार कौनो जिला नइखे। तो गाजीपुर जिला हो घरवा रे, आ बचिए के रहो ससुरवा रे। गाजीपुर जिला हो घरवा रे, आ बचिए के रहो ससुरवा रे। ऐसन जगह न बजहवा कबो हिला नइखे। तो गाजीपुर से बड़ रंगदार कौनो जिला नइखे। तो गाजीपुर से बड़ रंगदार कौनो जिला नइखे।